18 दिसंबर बाबा गुरु घासीदास जी के जयंती, जेला पूरा छत्तीसगढ़ के साथ-साथ उखर अनुयायी मन देश-विदेश म घलो धूमधाम ले मनाथे। मनखे मनखे एक समान बाबा के ए नारा ला समाहित करत ग्राम कुरुद भिलाई म घलो ए पर्व ला हर्षोल्लास के संग मनाए गिस। ए कार्यक्रम के आयोजन जय ज्योति पंथी कला समिति द्वारा करे गिस। कार्यक्रम के संचालन व अध्यक्षता अंतर्राष्ट्रीय ख्याति प्राप्त पंथी कलाकार मोहनदास चतुर्वेदी ह करिस, जेमा समाज के वरिष्ठ मन के संग-संग वार्ड पार्षद सुशीला देवांगन अतिथि के रूप म उपस्थित रहिस। बाबा घासीदास के जयंती बगैर पंथी नृत्य के पूरा कइसे होतिस, एही कमी ला जोर-शोर से पूरा करिस पंथी दल के साथी मन, जेमा गायक के रूप म राजू लाल जोशी, मांदर के संग म जनक चतुर्वेदी, झांझ के संग म देवेंद्र कुमार अउ झुमका वादक के रूप म गुंजन चतुर्वेदी ह समा बांधिस। साथे साथ कैलाश चतुर्वेदी के मार्गदर्शन म संजय गायकवाड़, विनोद चतुर्वेदी, पिंटू जोशी, प्रकाश जोशी अउ साथी मन अपन नृत्य के मनमोहक प्रस्तुति दीस। ग्राम कुरुद, जिला दुर्ग ले मनु वर्मा अउ एम.एस. साहू संग मोंगरा न्यूज के विशेष रिपोर्ट।